अब बुझाता कि भोजपुरी इंडस्ट्री से अश्लीलता खत्म होके करार बा। काहे कि जतिवाद स्टार रंगदारी स्टार टुनटुन लाल यादव के अब मार्केट में बहुत खतरनाक लाजवाब बढ़िया गाना आवता। जैसे में इनकर लेटेस्ट गाना आइल बा जनता दरबार हर अतवार के लागे। टुनटुन लाल यादव के गाना में कहना बा जेकर में फीमेल गायक बड़ी भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी गायक शिल्पी राज के इतना दबदबा बा कि भोजपुरी इंडस्ट्री के कोनो भी मेल वर्जन के कलाकार हो शिल्पी राज के साथ में गाना फिट बढ़ जाला, वायरल भी होला। जैसे में टुनटुन लाल यादव के गाना बाटे जनता दरबार एक बार तू जरूर सुनी। काहे कि जतिवाद स्टार के आदमी कहेलन रंगदारी स्टार, तो सबसे हट के खतरनाक रंगदारी वर्जन में एगो स्पेशल गाना लाइल बनो जो इंस्टाग्राम और यूट्यूब पर छा गई बा। जो गाना का नाम है जनता दरबार, जेकर में फीमेल डांसर बड़ी खुशी यादव। एक बार गाना के भैया तू सुनी हो तार दिलो दिमाग में ना छा जेनू तो नाम बदल दी हो। काहे कि बहुत लाजवाब गाना बाटे। हम अभी सुनी है गाना, हमारा बहुत अच्छा लगा था। हम सोचनी गाना के रिव्यू कर दी आ एक बार गाना के जरूर सुने। काहे कि गाना के लिखे बड़ा न्यू नगेंद्र यादव आ एक म्यूजिक डायरेक्टर विक्की बॉस। टुनटुन लाल यादव के भोजपुरी इंडस्ट्री में कहेलन आदमी जतिवाद स्टार रंगदारी स्टार। तो भाई जतिवाद करेलन मानत नहीं, हल्का बहुत जतिवाद करके आगे बढ़ल तो सब कोई जानता। लेकिन इनकर गाना बहुत खतरनाक रहेला। रंगदारी आजकल भोजपुरी इंडस्ट्री में चर्चा में रहता है। कोनो भी कलाकार रंगदारी गाना गावता तो हाईलाइट रहता। टुनटुन लाल यादव में तो रंगदारी शोभेला भाई, कहे के बात नहीं, एकदम साफ कहते रंगदारी गाना टुनटुन लाल यादव में शोभेला। इनकर जो गाना बा जनता दरबार एक बार गाना सुनी हो भैया, तब तू कमेंट करके बताइए कि गाना कैसा लागता। जेकर में शिल्पी राज जैसन के साथ बादल बड़ी कि गाना और हाई लेवल के हो गई, हाई लेवल के हो गई बा। सच में कहते नहीं भाई, एक बार गाना जरूर सुनी हो जनता दरबार हर अतवार के लागेला टुनटुन यादव के घर के सामने। आ तू गाना सुन के कमेंट आ शेयर वीडियो को जरूर करी हो।